मैं बड़ी देर से इंतजार में था कि कोई आए और मेरे घड़े को हाथ लगाए। पिया जी। हाँ। सबसे पहले तो मैं आपको प्रणाम करती हूँ और काफी दिनों में मिले हैं। हाँ। आप कैसे हैं प्राणनाथ? ये तो समय समय की बातें हैं तारा। देखने से तो मुझे ये भी प्रतीत होता है कि आपका जीवन भी कोई सुख में नहीं कट रहा है। आज 30 रोज हो चुके हैं, अन्न का एक ग्रास मैंने नहीं खाया है तारा। शरीर के अंदर इतना बल नहीं बचा कि मैं इस घड़े को अपने सर पे रख सकूं तारा। तो पिया जी। हाँ। आप ये बताइए कि आप इंतजार किसका कर रहे थे और क्यों कर रहे थे, और मुझे देखने के बाद मुझसे क्या चाहते हैं, मैं आपकी क्या मदद कर सकती हूँ? मेरी बात सुनिए तारा। कहिए पिया जी। सुनिए। मेरी एक बैराणी घड़ा ठवा दे, यो जाता कोन्या ठाया। अरे क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। मेरी एक बैराणी घड़ा ठवा दे, एक बैराणी घड़ा ठवा दे, जाता कोन्या ठाया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। ओ क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। मेरी घड़ा ठवा के हाथ धो लिए, घड़ा ठवा के हाथ धो लिए, वे घट जागा तेरा। तेरे घड़े के हाथ लगा दूं, धर्म बिगड़ जाए मेरा। ओ तेरे घड़े के हाथ लगा दूं, धर्म बिगड़ जाए मेरा। ये धर्म कर्म के बारे में मन्नै पाट्या कोन्या बेरा। तू भंगी के नीर भरे मेरा, ब्राह्मण के घर डेरा। ओ तू भंगी के नीर भरे मेरा, ब्राह्मण के घर डेरा। अरी लत्ते कपड़े ना ल्याया मैं, ये लत्ते कपड़े ना ल्याया ना, अन्न भंगी का खाया। एक जगह पे रह के पिया जी, किसने वंश बचाया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। तारा। जी महाराज। अगर आप ये सोचती हो कि मैं एक भंगी के घर में रहता हूं, आज 30 रोज हो चुके हैं तारा, अन्न का दाना तो दूर, मैंने आज तक उस भंगी के घर का पानी भी नहीं पिया है तारा। पिया जी। हाँ। आपने चाहे पानी पिया हो, आपने भोजन खाया हो या ना खाया हो, इस बात से मुझे कोई फर्क नहीं पड़ता है। मैं सिर्फ इतना जानती हूँ कि आप एक भंगी के घर में नौकर हैं, मैं एक ब्राह्मण के घर में नौकरानी हूँ। अगर मैं आपकी कोई मदद करूंगी, इस घड़े को स्पर्श कर दूंगी, तो मेरा धर्म घट जाएगा और ये मैं हरगिज नहीं होने दूंगी महाराज। ये री जाथर थोड़ा, जाथर थोड़ा बोझा भारी, क्यूकर घड़ा उठा ले। एक विधि मैं तने बताऊं, बेशक ते आजमा ले। एक विधि मैं तने बताऊं, बेशक ते आजमा ले। मेरी कौन सी विधि तू मने बतावे, वा भी भरम मिटा दे। अरे चल मैं गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। चल मैं गोता मार पिया जी, नीची नाड़ झुका ले। जल में गोता मारण का री, जल में गोता मारण का बता कौन सा यतन बताया। और तले सी होके ठा ले, क्यों इतना दुख पाया? क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। हाथ धो लिए, पैर धो लिए, हाथ धो लिए, पैर धो लिए और नहा लिए जल में। मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। मैं ब्राह्मण घर रहूं पिया, तेरी आई नहीं अकल में। आज वक्त पड़े पे धोखा देगी, तेरे फर्क आ लिया दिल में। उस माणस का के कर ले जो तुरत बदल जाए पल में। उस माणस का के कर ले जो तुरत बदल जाए पल में। समय री समय के खेल बावली, समय समय के खेल बावली, ढलती फिरती छाया। कहे सुने की मानी कोना, बार बार ठुकराया। क्यूकर घड़ा ठवा दूं पिया जी, भिड़ जागी मेरी काया। महाराज। हाँ। आप चाहे कोई विधि बताएं, कोई यत्न बताएं, लेकिन मैं चाह कर भी आपकी कोई मदद नहीं कर पाऊंगी। मैं आपका घड़ा उठवा नहीं सकती हूँ। अगर आप चाहें तो जो तरकीब मैंने बताई है, उस तरकीब को लगाकर अपने घड़े को उठाकर अपने घर लेकर जा सकते हैं, अन्यथा आप यहीं रहिए, क्योंकि मेरे मालिक मेरा इंतजार कर रहे होंगे। मुझे जाना है, मुझे जाने दीजिए। तारा, तू मेरी भाई अर्धांगिनी तारा हो, जो मेरे साथ में सात फेरे लेकर के आई थी, मेरे दुख सुख में साथी जिसको रहना था, आज अगर मुझ पर आपत्ति का समय आया है तारा, तो तुम भी अपना मुख मोड़ करके जाना चाहती हो। मुख मोड़ करके नहीं जा रही। हाँ। जो वचन आप निभा रहे हैं, उस वचन को निभाने में मैं आपका साथ दे रही हूँ, आपके वचनों पर डटी हुई हूँ, उस वचनों का पालन करना चाहती हूँ और आपका साथ भी देना चाहती हूँ। अगर आप और भी कुछ कहना चाहते हैं तो आप कह सकते हैं। सुनिए मेरी बात। हाँ। सत का बंधन जीव के जिम्मे, सत का बंधन जीव के जिम्मे, जन्म लिए ते हो जा। सोच समझ के ओ साजन तू सुकरम के फल भो जा। सोच समझ के ओ साजन तू सुकरम के फल भो जा। जो नहीं अगत की बात पिछाणे, राह में कांटे बो जा। उस माणस का के कर ले जो बखत पड़े पे सो जा। उस माणस का के कर ले जो बखत पड़े पे सो जा। गुरु मान सिंह ने दुख विपता का, गुरु मान सिंह ने दुख विपता का कितना समय बताया।